त संगवारी हो, मंदिर अंदर आ गए, त पूजा पाठ चला, पूजा पाठ। मंदिर हे संगवारी हो, कुछ इस प्रकार से डिजाइन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल में मोतीलाल ब्लॉग में आप सबका स्वागत है। हम लोग आज मेला देखने जा रहे हैं और खूब मजे करेंगे, बहुत सारा परिवार जा रहे हैं। तो संगवारी हो, रोशनी आज चालू करिस हे, ठीक है। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल ब्लॉग में आप मन के स्वागत है, कहिके चालू करी। आप मन कैसे लगिस हे, कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करू। फर्स्ट टाइम आप मन के इंट्रो दिस वीडियो में। तो संगवारी हो, आज लास्ट डे बर्राभाठा मेला जो भंवरपुर में लगे हे, तो आज लास्ट है 12 तारीख के। तो आज शाम के समय 12 तारीख के, तो आज पूरा फैमिली के साथ जात हन, लास्ट है। आज स्थापना होही, मूर्ति स्थापना अगर हो गई, आप तो दर्शन करे मिल जाही आप मन ला, अगर होगी सुविधा। लास्ट है भाई, हो जाही। और आज भजन कीर्तन चलही आज। तो आज हमन पूरा फैमिली के साथ जात हन, मोर दीदी जात हे और एक देवरानी जात हे और दू झी लइका पिचका करके साथ पाँच छः झी करके पर पूरा फैमिली जात हन। तो चलो आप मन ला आगे देखे बर मिल जाही। चलो हमन निकलथन फटाफट। ये देख जी आ गए, ठीक है। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी कराउंड 8 बज गए हे और अभी सागरपाली के पेट्रोल टंकी पहुँच गए हैं। तो जैसे आए पेट्रोल डला है 50 रुपये के, ठीक है। और ओती ओदे भी है फैमिली मन, आज रोशनी बैठे है पीछू में, एदे एक झन अउ हे। तो चलो चलथन सीधा आप मन ला बरतियाभाठा भंवरपुर मेला मिलथन। संगवारी, अभी बरतियाभाठा मंदिर में पहुँचे हैं सामने में और पूजा पाठ हो गए भाई। सब जी पूजा पाठ प्रसाद पकड़ पकड़ के जात हे, लास्ट में आए हैं, शायद पूजा पाठ कंप्लीट हो गया। और देख भी चलत हे, दे अपन देख सुनत हो, ओतका ज़्यादा आवाज़ नहीं आत होही। तो चलो अपन इसमें देखत रहा, ठीक है, ज़्यादा म्यूजिक बजत हे और वैसे तबला रूम बजत हे, उसका फर्क नहीं पड़े। तो चलो अपन देखत रहो और सब जी आगे नीचे और दुकान में तो ये नारियल लेते फिर अंदर चलो। हाँ, तो संगवारी हो, ये तो बरतियाभाठा के बड़े बड़े सियान भैया जी सब जी ये जगह में थोड़ा ये मतलब भी बता दे तो अच्छा से, ठीक है। आप नाम का? अमरीश पटेल उमरिया। ठीक है, भैया। तो चलो आप मन बने रहो, अंदर चलथन, ठीक है। तो संगवारी हो, अरे पूजा पाठ तो हो गए, तो अभी अंदर चलथन, पूरा फैमिली आ गई, ठीक है। तो भैया जी ऊपर में चघाबो कहत हे, अच्छा सपोर्ट भी करत हे, चलो आप मन बने रहो। आप मन शीघ्र से शीघ्र खाना वाना खा करके मंच में उतर जाए। बोल बांके बिहारी लाल की जय। तो संगवारी हो, मंदिर अंदर आ गए, तो पूजा पाठ चला, पूजा पाठ हाथ और आगे आप मन ला दर्शन कराबो राधा कृष्ण के। आज स्थापना होइस हे बढ़िया से मस्त भाव से। चलो आप मन बने रहो, आप मन ला बता। तो संगवारी हो, आप मन देखत हो राधा कृष्ण के प्यारा सा मूर्ति है, भव्य। दर्शन तो कर लेव आप मन, ठीक है। तो चलो आप मन दर्शन करत रहो, बने रहो आगे। आज महाराज मन हे पूजा पाठ जगह, आज जगह पूरा है, देखो नारियल वगैरह पूरा चढ़ा है। आए श्रद्धालु मन आथे पूरा गांव के पूजा पाठ करे बर। अउ ऊपर में देखो प्यारा सा गणपति बप्पा आप मन ला दिखाई देत होही, ये दे प्यारा सा गणपति बप्पा। तो कुछ इस प्रकार से डिजाइन होए गए भी आप मन ला एक ठो ब्लॉग में बताए हुए हूँ, ठीक है। तो संगवारी पूजा पाठ कर ले बढ़िया से, लोग सब चला रहे हैं, टीका भी लगा रहे हैं और वो देखो पूरा घुमा के डिजाइन ला देखा तो कुछ इस प्रकार से डिजाइन है, आप मन ला पहले ब्लॉग में बताए, ठीक है। तो चलो आप मन बने रहो, ये भी कुछ इस प्रकार से डिजाइन। तो मंदिर है संगवारी, कुछ इस प्रकार से डिजाइन, अच्छा से खूबसूरत से शानदार, ये देखो कुछ इस प्रकार से है। देखो तो दे पूजा पाठ सब कर ले। सब होगे पूजा पाठ, तो चलो निकलथन अब। फोटो खींचत भाई, एती महाराज मन बैठे हे, ठाड़े हे भाई, मस्त देख रेख में हे पूरा राधा कृष्ण के। चलो संगवारी हो, शुरू के दिन आ रहे हैं, काफी भीड़ रही, तो मतलब बता नहीं सके रहे हूँ। तो चलो आप तुमन ला अंदर के सीन बताथन। तो कुछ इस प्रकार से है, देखो ये सीन है, ये भीड़ भड़क्का पूरा रही, तो आप मतलब शुरू के दिन ये बताए नहीं रहे हूँ। ये जगह पूजा जो कुछ रहिस कार्यक्रम होत रहिस हे। ये देखो का का लिखा है, इंद्र, ठीक है, ब्रह्मा, अष्ट वसु, देखो कामदेव, यहाँ पर कामदेव दिखे, और वरुण, सोम, वायु, यजुर्वेद, एकगंध, पूरा नाम लिखे गए भाई सब जगह। तो चलो आप मन ला थोड़ा थोड़ा करके बताथन। और यहाँ पर है बजरंगबली श्री हनुमान की प्यारा सा फोटो, और सब अंग कलश लगे हे दे प्यारा सा। और यहाँ है भी हमर दुर्गा माता, ये जगह है, ये प्यारा सा, ठीक। तो चलो थोड़ा आगे चलथन और मतलब बता, जगह है राधा कृष्ण के बड़े जान फोटो टाइप के एल्बम बने हे, सेट पूरा अच्छा से, और कुछ इस प्रकार से डिजाइन करे गए हे, ये दे प्यारा सा। तो आप मन ला स्टार्टिंग में नहीं बता रहे हूँ, तो आज बता देत हूँ, ठीक है। तो संगवारी हो, अभी थोड़ा छत ऊपर में चेक गए हूँ, तो चलो ऊपर के सीन आप मन ला थोड़ा बताथन। और रोशनी मन नीचे में, फैमिली मन, तो फटाक से खींचथन और नीचे चलथन। तो संगवारी हो, ऊपर में देखो पूरा मड़वा का छाद है, तो सब पाना पतेरा कस आप मन ला दिखत हे, ये दे, ठीक है। और ये जगह कुछ इस प्रकार से देखो पैरा के बनाए गए हे मस्त। और ये देखो खूबसूरत सा प्यारा सा मंदिर जगमग जगमग करत हे भाई, अच्छा दिखत हे मस्त, ये लुक दिखत हे ना। तो चलो आप मन ला बता दें, थोड़ा फोटो खींचथन और नीचे चलथन। संगवारी हो, ऊपर से नीचे अभी आ गए हैं और ये प्रसाद झोंका, मोरो झोंक ले ना, तो मोरो बर झोंक लिस हे, ठीक है। और सब ये दे झोंकत हे प्रसाद, तहन चलबो ओती मेला घूमबो। तो चलो संगवारी, सब जी प्रसाद झोंक डरिस हे, अब चलो मेला में सीधा आप मन ला मिलथन। तो संगवारी हो, अभी मेला में पहुंच गए हन, खाली खाली लगत हे, ज़्यादा भीड़ नहीं। अभी जो म्यूजिक चलत हे तो ज़्यादा मैं गोठिया नहीं सकूँ, बस आप मन देखत रहो। अब पूरा खाली हे अभी मैदान हे, ये दे, ये पूरा खाली। अभी 8-9 बजे होही तो भीड़ होही, काबर लास्ट हे, भजन कीर्तन होही, ठीक है। तो ज़्यादा मनसे मन तो भीड़े नहीं है, पूरा खाली। सब जी, तो चलो आप मन बने रहो, देखत रहो। पूरा घूम डारेन मेला। अउ एदे जतका भी सामान ले, ततका ला एदे अंदर में रखत हे, बनत हे ततका, तहन निकलबो, ओदे ओमन आगे बाइक ले निकालही, तहन चलबो। अब म्यूजिक बजत रिहिस, ओकरे बाद बीच बीच में अपन ला गोठियाए नइ हों, सिस्टमेटिक में ही बताए हों अपन ला। त डिक्की में पूरा सारा सामान रखत हे, तहन चलथन, बने रहो अपन। काय पागे? तो सेटर है। त संगवारी हो, अभी अराउंड 10 बज गए, 10, 10:30 होने वाला है। आज जल्दी च आगेन जी, आन दिन के सेतर, आन दिन तो 1 बजे, 2 बजे आत रहे हों मैं ह, बाकी आज जल्दी चलत रहे हों, जल्दी आ गए। काबर के आज भजन सजन चलत रहिस हे, ओतका ज्यादा भीड़ नहीं रहिस हे। आप मन देखे सिस्टमेटिक में बताए, पूरा खाली खाली रहिस आज के ह, लास्ट रहिस हे। काबर के रुकु सुना और मुस्कान साहू आ रहिस, तब भीड़ के मारे गादा रहिस। अब तो भजन कीर्तन है, लड़का मन तो देखे पसंद नहीं करे, ठीक है ना। त भीड़ थोड़ा थोड़ा ठीक रहिस हे, बाकी ओतका ज्यादा भीड़ नहीं रहिस हे। कैसे रोशनी? अब बहुत सारा सामान है परचेस करिस हे, बीच बीच में देखे मिल जाही ब्लॉग में आप मन ला, ठीक है। और कनिहा कनिहा बहुत पिरात हे संगवारी हो, पीछू तरह जलत हे बैठे बैठे खूब स्कूटी में। त ज्यादा काय बोलबो, अब तो हाथ मुंह धोबो और सुतबो। बोलो, भूख लागत। आ एला भूख लागत, खा गे नहीं रहिस हे, ठीक है। तो चलो, चैनल ला सब्सक्राइब कर दू, अगर अच्छा लगिस होही त लाइक, सब्सक्राइब, सपोर्ट सारा कुछ कर लूहू। चलो, कल मिलथन नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा, सी you.